जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हंव आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा म बात करबो, पुस्तक बांट के शासन प्रशासन अउ जनता के बीच सीधा गोठ बात होए के बात करत हे, त दूसर कोती धमतरी विकासखंड के गांव पीपर छेड़ी दे के एक महिला ह आज अपन परिवार सहित कलेक्टर ले सीधा गोठ बात करे बर कलेक्टर के कार्यालय के आगू म धरना म बइठ गइस। 23 मई के महिला ह अपन गांव के सरपंच के खिलाफ शिकायत करे बर कलेक्टर करा आए रहिस। महिला ह अपन शिकायत म लिखे रहिस के सरपंच ह ओमन ला प्रताड़ित करथे अउ ओकर घर जाए के रास्ता ला बंद कर दिए हे। ये बात के शिकायत महिला हर अउ कर डारे हे, फेर उंकर समस्या के कोई समाधान नइ करिन। तेकरे सेती गरीब महिला ह अपन परिवार सहित 11 बजे ले कलेक्टर कार्यालय के आगू म धरना म बइठ गए। महिला ल लागिस के कलेक्टर साहब के बुलावा आही, तहां अपन समस्या ल मिल के बताबो। फेर महिला ल ये पता नइ रहिस के साहब मन के बुलावा गरीब मन बर नइ आए। महिला अपन हाथ हिलात रहिगे अउ साहब कांग्रेस जिला अध्यक्ष से बात करके अपन गाड़ी म चल दिहिस। फेर कलेक्टर साहब ह मीडिया म आश्वासन देहे हे के उंकर समस्या के समाधान करे जाही। अतिक्रमण करके गली ल बंद करवाथे, ओला मैं कलेक्टर साहब से मांगत हूँ कि वो गली खुलवा जाए और मोर जतना नुकसान होए ओला दिया जाए। और मोर बाई के नाम में 2.5 डिसमिल जमीन लिखाया है, उसको दिया जाए। 5 डिसमिल अतिक्रमण सरपंच लिख के नहीं दिया है, बताया था वो 2015 में पेपर छपवाया है वो, हाँ, जमीन है इसका, ऐसा छपवाया है वो, 2.5 डिसमिल जमीन। हम लोग अब जब तक न्याय नहीं देगा तब तक बैठे रहेंगे भाई, क्या करेंगे अब। अभी ना हम लोग 10, 10:30 बजे से बैठे हैं। नहीं बुलाया हमको, और बुलाया, हम लोग को नहीं बुलाया था। और अभी न इधर से रास्ता से गया तो हम लोग किए तो हमारा बात को नहीं सुना वो। मैं चेक कर लूँगा एक बार, उनकी व्यक्तिगत क्या मामला है, कैसे है, ग्राम पंचायत से क्यों अनबन है, उसमें क्या सुविधाएं हैं उसको नहीं मिल रही है, और उसके बाद उसकी समीक्षा करने के बाद उसका निराकरण करेंगे। यूपीएस